नित पत संगत साध की, आजीवन मोख सुख। सब धरती कागद करूं, सब वन कलम करार। सात समुंदर साही करूं, सिरी सतगुरु गुण लिख्या न जाय। सतगुरु को एको सबद मन कोई लेवे, सहज होत हैं संत दास मुश्किल सूं आसान। भक्ति भक्ति भगवंत गुरु, चतुर नाम बपु एक। जिनकी पद रज परस ताऊं, नासत बिघन अनेक। राम सभा में राम राम, सबने राम राम। देखो महाराज, सतगुरु महाराज सब निर्णय करने बतावे कि ब्रह्मा रचियो घड़न को, सृष्टिकर्ता परमात्मा ब्रह्मा जी ने हुक्म दियो संसार री रचना करवा रो। ब्रह्मा रचियो घड़न को, विष्णु करन प्रतिपाल। प्रतिपालना करवा रो काम करणो है विष्णु भगवान रो। शिव को रच्यो सिंगार को, और शिव जी ने समय आवे उण टेम रा संहार करवा रो काम सृष्टिकर्ता सूपियो, यानी सुप्रत करियो। पाप पुण्य का न्याव को, अरे वो जीव अठे आए और पाप करे या पुण्य करे, उणरो न्याव कुण करे? पाप पुण्य का न्याव को सिरजा है धर्मराय। मुकर करिया उणाने, जो पाप करेला उणने नरक रे मायने भेजेला, और जो पुण्य करेला उठे सुरग रे मायने भेजेला। तो वो काम करने सूपियो धर्म राजा ने मुकर करिया। और संत सिरजा सुखराम के जीव उदारण काज। संतों ने जीवों रो उद्धार करवा रे वास्ते। और इंद्र भगवान ने, देवता रो जो राजा है, उणने मुकर करिया बादलों द्वारा बरसात करवा रो काम। ओ सुप्रत करियो काम, अलग अलग काम सुप्रत करियो। अबे मोक्ष री प्राप्ति चावो और दूसरों रे कने जावो तो नी है। अबे ब्रह्मा जी रो काम है। अबे पछे ब्रह्मा जी ने केवो कि मारी प्रतिपालना करो, तो वे कीकण करेला प्रतिपालना? उणरो तो काम संसार री रचना करवा रो है। और विष्णु भगवान रो काम कई है? प्रतिपालना करवा रो। अगर उणा कने जाए ने केवो कि मने मारे संसार री रचना थे करो, तो कीकण करेला? उणरो काम ही नी है, अलग है। अपना शरीर रे मायने ब्रह्मा विष्णु महादेव विराजमान है। जो संसार पैदा करवा रो काम है वो ब्रह्मा जी रो है। जो लिंग स्थान है वो संसार री उत्पत्ति करवा रो काम है, वो काम है, वो स्थान है ब्रह्मा जी रो। और नाभि है, लक्ष्मी और विष्णु विराजमान है। नाभि रे मायने खायो पियो रग रग में कुण पुगावे? विष्णु भगवान अपनी प्रतिपालना करिया, वे पुगावे। और शंकर भगवान अपने हृदय रे मायने विराजमान है। जो रीस आवे जरे काम करे नी, अलग अलग काम बढ़ायो। तो अपन ने सतगुरु महाराज इशारो देवे, इशारो देवे, इशारो देवे सिर्फ। तो एक हरजस रे मायने अगर अपन ने अण भवसागर थी पार रहणो है, भवसागर यानी दुखों रो सागर, दुख ही दुख है, सुख तो क्षणिक है। तो आपणे सतगुरु रो शरणो लेणो पड़ेला, वे आपणे सुखों रा सागर रे मायने पुगावेला। तो गुरु महाराज एक हरजस रे मायने समझावे है कि सतगुरु रे माथे खूब सारा हरजस पद है। एक खास हरजस पद है कि तारेगा 33 के सतगुरु तारेगा, इण भवसागर के माय पार उतारेगा, इण भवसागर के माय पार उतारेगा। मोहे भरोसो बिड़द को हो, सुण लीजो सब लोय, मोहे भरोसो बिड़द को हो, सुण लीजो। सतगुरु शरणे नर आय कर हो, डूबो सुणियो न कोय, सतगुरु तारेगा, तारेगा 33 के सतगुरु तारेगा, इण भवसागर के माय पार उतारेगा, इण भवसागर के माय पार उतारेगा। अब देखो गुरु महाराज कई समझावे, तारेगा 33 के सतगुरु तारेगा। 100 टका नी, 101 टका। सतगुरु री शरण रे मायने आया, अवश्य तारेला। इण भवसागर के माय बार बार जन्मनो, बार बार मरणो कुण मिटावेला? सतगुरु महाराज मिटावेला। मोहे भरोसो, देखो भक्ति करो नी, भरोसो रहणो चाहिए। भरोसो, भरोसो किणने केवे? विश्वास ने। भक्ति कर रिया हो और विश्वास नी है, सतगुरु महाराज तारेला के नी तारेला? गुरु महाराज केवे के अवश्य तारेला। तारेगा 33 के सतगुरु तारेगा। 19 टका नी, 21 ही विश्वास। सतगुरु तारेला। लेकिन कदे तारेला? तन मन धन सतगुरु ने अर्पण करो, जदे तारेला। और विश्वास तो है ही नी, भरोसो है ही नी, पछे सतगुरु महाराज कठे तारेला? हैं? अरे भरोसे थोरे चाले हो सतगुरु मारी नाव, भरोसे थोरे चाले हो सतगुरु मारी नाव। सतगुरु मारी नाव गुरु सा धिन गुरु मारी नाव, सतगुरु मारी नाव गुरु सा धिन गुरु मारी नाव, भरोसे थारे चाले हो सतगुरु मारी। नहीं है मारे कुटुंब कबीलो, नहीं मारे परिवार, नहीं है मारे कुटुंब कबीलो, नहीं मारे परिवार, आप बिना दूजो नहीं दीसे जग में तारणहार, आप बिना दूजो नहीं दीसे जग में तारणहार। अरे भरोसे थारे चाले ओ सतगुरु मारी नाव, सतगुरु मारी नाव, राम जी धिन गुरु मारी नाव, सतगुरु मारी नाव, राम जी धिन गुरु मारी नाव, भरोसे थारे अरे भव सागर तो ऊंडो घणो रे, कीकर उतरूं पार। भव सागर तो ऊंडो घणो रे, कीकर। अरे निंगे करूं तो नजर न आवे भव सागर री पाल। निंगे करूं तो नजर न आवे भव सागर पार। भरोसे थोरे चाले हो सतगुरु मारी नाव, भरोसे थोरे चाले हो सतगुरु मारी नाव दयालो, धिन गुरु मारी नाव, सतगुरु मारी नाव राम जी, धिन गुरु मारी नाव, भरोसे थोरे अरे डूबी जाज समंद में मारी, किण विध उतरूं पार। डूबी जाज समंद में मारी, किविण उतरूं पार। काम क्रोध मगरमच्छ डोले, रखावण है तैयार। काम क्रोध मगरमच्छ डोले, खावण तैयार। भरोसे थोरे चाले हो सतगुरु मारी नाव, भरोसे थोरे चाले हो सतगुरु मारी नाव, सतगुरु मारी नाव राम जी, धिन गुरु मारी नाव, सतगुरु मारी नाव राम जी, धिन वे भरोसे थोरे चाले हो सतगुरु। सतगुरु रूपी नाव बणावो, इण विध उतरो पार। सतगुरु रूपी नाव बणावो, इण विध। अरे सुरत जाजणी ज्ञान वासड़ा, खेवट सिरजणहार। सुरत जाजणी ज्ञान वासड़ा, खेवट सिरजणहार। भरोसे थोरे चाले हो सतगुरु मारी नाव, भरोसे थोरे चाले हो सतगुरु मारी नाव राम जी, धिन गुरु नाव, सतगुरु मारी नाव राम जी, धिन वे भरोसे थोरे चाले हो सतगुरु। केवे कबीर सा सुण भाई संता, बेह जाता मझधार। केवे कबीर सा सुण भाई संता, बेह जाता मझधार। रामानंद मिलिया गुरु पूरा, कर दिया पेले पार। रामानंद मिलिया गुरु पूरा, कर दिया पेले पार। भरोसे थोरे चाले हो सतगुरु मारी नाव, भरोसे थोरे चाले हो सतगुरु। सतगुरु मारी नाव राम जी, धिन गुरु मारी नाव। सतगुरु म्हारी नाव दयालु, धिन गुरु म्हारी नाव, भरोसे सतगुरु म्हारी नाव। कई समझावे? अरे भरोसो रहणो चाहिए, भक्ति करो नी, भरोसो, ऐसो भरोसो संत आपों ने बतावे, महान पुरुष आपों ने ऐसो भरोसो बतावे है कि मोहे भरोसो बिड़द को, सुण लीजो, सुण लीजो। कई समझावे कि सतगुरु शरणे आय कर हो, डूबो सुणियो न को। अरे सतगुरु रो जो सरनो धारण करियो, या तो सतगुरु रो सरनो धारण नी करियो, भटक रिया हो, या सतगुरु रो सरनो धारण कीधो तो अवश्य तारेगा तैतीक सतगुरु तारेगा इण भवसागर के मांय। या तो सतगुरु नी करिया, या तो गुरु ज करिया। छह गुरु करिया नी, और सातवां कन पूगा गुरु हद का। माता भी गुरु है, पिता भी गुरु है, दाई भी गुरु है, नाई भी गुरु है, नामकरण निकाले ब्राह्मण भी गुरु है, और शिक्षा लेवण जाओ वे भी गुरु है, और कन पूगा गुरु हद का। हद केवे माया रा लोक ने, हद केवे त्रिकुटी ने। वठा तक री भक्ति ज बतावा वाला मिलिया, सतगुरु धारण नी करिया, सत्य ज्ञान धारण नी करियो। गुरु महाराज केवे है, सतगुरु शरणे जा नर आय कर, डूबो सुणियो न कोई। गुरु महाराज के म्हारा काना थी मैं कोई डूबो सुणियो ही नी है। आज दन तक जो भक्ति करवा वाला है, कने काम अटकियो कठे बीच रे मायने? अटकियो? नहीं अटकियो। भरोसो रहणो चाहिए। तो गुरु महाराज समझावे कि आ बात मैं ही नी कह रियो हूँ। आगे गुरु महाराज अपन कई समझावे कि असंग जुगां मांय अनंता ही साधु दे गया अणभेहा। असंग जुगां में अनंता ही साधु दे गया अणभेहा। सतगुरु के संग अवस तिरसी भरत गीता साख, सतगुरु तारेगा, तारेगा तैतीक, सतगुरु तारेगा इण भव सागर के मांय पार उतारेगा। गुरु महाराज समझावे कि आ बात मैं ही नी कह रियो हूँ, असंग जुगां रे मायने गिनती नी है, असंग जुगां रे मायने अनंत ही साधु, कोई गिनती बताई, लाख 2 लाख बताया कि 4 लाख 10 लाख, अनंत ही साधु दे गया अणभे, अणभे री बात कह गया वे भी कि म्हारी बात ने मानो, भेद थी भजन करो और वण शब्द ने प्रगट करो, वण सतगुरु ने घट रे मायने जागृत करो, जागृत। जाग्यो नाम तंत्र हरियो, जद तद केवल पासी, लाखां गुना खून पड़ जावे, तोई मिनखा देह आसी। जात जात आणंद घर जासी, आगे पीछे सोही, मिनखा देह बिन और देही रे, ओ हंस धरे न कोई। अरे सतगुरु धारण कर और उण शब्द ने जागृत करो, ताकि 84 लाख योनि रे मायने नी जावणो पड़े। मनुष्य शरीर रो पट्टो, ऐसा पट्टा लिखे म्हारा सतगुरु, जे कोई शरणे आवे। अरे शरणो तो धारण करोला जदे सतगुरु महाराज तारेला नी, हैं? तो कई समझावे महाराज, सतगुरु के संग अवस तीरसी, अवश्य तीरेला, अवश्य तीरेला। सतगुरु रो संग करनो पड़ेला। अबे संग करनो करिया अबे देखो, जेड़ो संसार रे मायने संग करो नी, रंग वैसो ही लागे। चोर रेवे नी, चोर, उणरो साथ कर रियो रेवो नी, तो वो जेब कीकण काटे वो आपों ने सिखाई देवे। साहूकार रेवे, साहूकार जो व्यापार करे, उणरे साथे रो तो व्यापार सिखाई देवे, व्यापार सिखाई देवे। जो गलत काम कर रिया है, संग उणरो कर लो, तो वे सिखाई देवे। हैं? अरे जुआ खेलवा वाळो रेवे, उणने कने जाओ परा, तो वो सिखाय देला। और सतगुरु के संग, अरे संग सतगुरु रो करोला। जो आपणे भेद बतावे, जो नाम बतावे, वो नाम ने सांस और उसास रे मायने रटोला और वो निज नाम प्रगट रहेला। हैं? काग पलट हंस होय, बीज रो पलटो रह जाएला। काग पलट हंस होय। अरे हंस रे चोंच रे मायने वा ताकत है। दूध ने पाणी ने मिलाय ने रख दो और हंस है जो उण चोंच रे मायने वा ताकत रेवे, दूध दूध ने ग्रहण करने पाणी पाणी ने छोड़ देवे। माया कई है, ब्रह्म कई है, अगम देश कई है, निर्णय करे, चटनी कर देवे, अलग अलग कर देवे। तो गुरु महाराज देखो कई समझावे, सतगुरु के संग, अरे संग तो करो, सतगुरु रो संग तो करो। अवस तिरसी भरत गीता भागवत रे मायने और गीता रे मायने भी आ बात बता रिया है। हवे संसार रो दृष्टांत देन समझावे। देखो गुरु महाराज कई समझावे, कई समझावे रिया है संसार रो दृष्टांत देने। स्तू आगे फूस केता, जल आगे क्या, स्तू आगे फूस रे केता, जल आगे क्या, यूं नावज आगे कर्म हमारा, जाए इसी विध भाग सतगुरु तारेगा, तारेगा तेती के सतगुरु तारेगा इण भवसागर के मांय पार उतारेगा। अण भवसागर थी अगर पार रहणो है तो सतगुरु रूपी, अरे जो नाम है नी, उण मायने बैठणो पड़ी। नाव आ जहाज है, नाव जहाज है, उण मायने बैठणो पड़ी। तो कई केवे, स्तू आगे फूस केता। अरे फूस है जो कित्ते ही पड़िया है, एक चिंगारी लगाए दो, एक चिंगारी रो काम है। वा चिंगारी अपणे घट रे मायने प्रगट रह जाएगा नी, तो अण मायने तीन तास रा कर्म है। गुरु महाराज फरमाया, मो बल कर्म न जावे प्रभु जी, मो बल कर्म न जावे। आगे किया तिके किण पारा, अब ही बो होय आवे। रग रग रूम रूम का खूनी, पग पग धावा मेरे, बदला दिया कदी नी छूटे, जाता मुझको घेरे। हैं? कह सुख राम शरण मोय ऐसी, सतगुरु ऐसी बताई के भजन किया सु कर्म कटेला। ऐसो ज्ञान बतायो, ऐसी भक्ति रो भेद बतायो, तो भजन करो तू कर्म कटेला, कटे पलक रे माई। वा पलक अपणे वास्ते कदे आवेला? विचार करो, उण माथे विचार करो। जदे अपे तन मन धन ती भक्ति करोला, तन मन और धन। तन यानी शरीर, मन वो बारे भटक रियो नी, हैं? कोई माळा फेरे नी, माळा, माळा तो कर में फिरे, जीभ फिरे मुख माय, मन वो तो चहुदिस फिरे, ये तो सुमरण नाम। अरे मनीराम वो बारे भटक रियो नी, उणने घर रे मायने लावणो पड़ेला, मायने लगावणो पड़ेला। और धन, धन कई पैसा। अरे श्वासा रूपी एक दिन रा 21,700 श्वास परमात्मा दिया अपने खर्च करवा रे वास्ते। वे श्वासा ने मायने लगावोला, जदे अण भवसागर ती पार रोला। तो गुरु महाराज कोई समझावे, स्तू आगे फूस केता, जल आगे क्या। अरे जंगल रे मायने आग लाग जावे, कुण बुझावे? कुण बुझावे? इंद्र भगवान बरसे, इंद्र भगवान जरे उणने शांत करे। ऐसो अबे सांस और उसास में झड़ी लगावोला, सांस और उसास री झड़ी लगावोला। झड़ लागी ओ संतो, झड़ लागी राम नाम री। हाँ, जदे ए कर्म है जो बूझेला। तो गुरु महाराज समझावे है, यूं नावज आगे, वो नाम, जो नाम थी जो निज नाम प्रगट रह जावे, जने सत शब्द केवे, जने कुदरत कला केवे, जने नैंछर केवे, जने सत शब्द केवे, सत सत केवे तिको सत ओ है, नैंछर सो ओ ही, कुदरत कला केवे सो आ है, निरख परख लो, निरख लो और उणरी परीक्षा कर लो। अगर विश्वास नी है, भरोसो नी है, तो उणरी परीक्षा कर लो। तो गुरु महाराज फरमावे है कि यूं नावज आगे कर्म हमारा जाए इसी विध भाग। ओ मन मेरो, ओ मन मेरो की रियो हो, नावज नौका होय। ओ मन मेरो की रियो हो, नावज नौका। सतगुरु सूझ बणाय सारी, पार किया है मोय, सतगुरु तारेगा, तारेगा तेती के सतगुरु तारेगा इण भवसागर के माय पार। ओ मन, ओ मन मेरो की रियो। की रियो किणने केवे? जो नाव ने चलावे, नाव ने चलावे। और नाव जी नौका होय, नाम रूपी नौका, और चलावा वाळो कुण है? ओ मन। अन मन ने अण मायने लावणो पड़ेला, जदे वो नाव ने चलावेला नी। तो ओ मन मेरो की रियो, नावज नौका होय, सतगुरु सूझ बणाई सारी। और सतगुरु सूझ बणाई, कंठ स्थान, हृदय स्थान, मधुसूदन स्थान, नाभि स्थान, उत्पत्ति स्थान, गणेश स्थान, वो शंख नालो रस्तो। और बंक नालो जो रस्तो, 21 सुरग, धर्मराज रो स्थान, अला पिंगला ने जागृत कर, त्रिवेणी रे मायने तार मिलाय, चिदानंद ब्रह्म, शिव ब्रह्म और 10वां द्वार थी परे जने सतगुरु नी मिले, वे नौ दरवाजा जगत सब जावे, 10वों कोई बिरला। तो नौ दरवाजा जगत सब जावे, जगत नौ दरवाजा जाय रिया है। किसा किसा नौ दरवाजा? आपणा शरीर रे मायने दो आंख्या, दो कान, दो नाक रा सूर, एक मुंह, सात तो ऊपर रा, और लेटरिन और नौ दरवाजा संसार जाई रियो है। अंत समय आवे नी तो ये निचला दरवाजा खुल जावे तो वो नरक रे मायने जावे। और सुरग वैकुंठ तक जो जावे, वणो रे ये ऊपरला कने आंखियां खुली रह जावे, कने नाक रे मायने जीव निकल जावे, कने मुंह रे मायने जीव निकल जावे और कने काना मूं निकल जावे। तो सतगुरु बतावे है कि जो 10वां द्वार थी जो जीते जी, जीते जी 10वां द्वार ने फोड़, द्वादश कवल परे एक बारी, 2 और 10, 2 और 10, 12, छह पूरब रा और छह पीठ रा, उणने फोड़ और जावे, वे अमर लोक रे मायने जावे। तो गुरु महाराज समझावे है कि सतगुरु सूझ बणाय सारी, पार किया है मोय। अब देखो दृढ़ता बतावे गुरु महाराज, कितनी भारी दृढ़ता बतावे गुरु महाराज। कई केवे, ए अपनो काम छोड़ देवे, दृष्टांत देन समझा रिया है कि सूर पिछम दिस उगवे हो, गंगा उलट, गंगा यूं चल री है नी, अगर चावे, सृष्टिकर्ता चावे तो अने उल्टी भी चला सके। सूर्य हमेशा पूरब रे मायने उगे, अगर वे चावे तो पश्चिम में भी उगा सके। गुरु महाराज केवे कि ए सृष्टिकर्ता अपनो काम छोड़ देवे, लेकिन जो सतगुरु रो सरनो धारण करियो तो अवश्य तीरे। कई समझावे, सूर पिछम दिस उगवे हो, गंगा उलट फिर जा, तोही सतगुरु तारसी हो, मोहे भरोसो। भरोसो रहणो चाहिए, भरोसो। भक्ति करो नी, भरोसो यानी विश्वास रहणो चाहिए कि सतगुरु महाराज अवश्य है, चाहे भले ही तारजो, चाहे भले ही मारजो, चाहे भले ही दोजख दीजो, मैं तो शरणो आपरो दाय परेजूं कीजे। हैं? तो कई समझावे महाराज, के सुखदेव कहे सांभळो हो, सतगुरु शरणे। आ बात ने सांभळ लो, सांभळो अण बात ने। कई समझा रिया है कि पैदा करंता रूठिया हो, तोही नरक नहीं जा। पैदा करंता, पैदा करंता कुण है? सृष्टिकर्ता अगर रूठ जावे और सतगुरु रो शरणो धारण करियो है, तो वो नरक में नहीं जा सके, वो तो अमर लोक री प्राप्ति करेला, परम पद रे मायने जाय ने मिलेला, मोक्ष में जावेला। अबार वे भाई साहब कियो मोक्ष नहीं, परम मोक्ष री बात गुरु महाराज बताई है। परम मोक्ष मायने जावोला, कदे जावोला? जदे आपोने मायने विश्वास रहेला, भरोसो रहेला। तो भाई, एक हरजस ही और बोलूं साहब, टाइम ही तो इस रियो, एक हरजस और बोल लूं। मारा गुरु देवा हो दयालु देवा, चरण कमल की मैं करूं सेवा हो दयालु देवा, हो कृपालु देवा, चरण कमल की मैं करूं सेवा। गुरु बिन कौण हरे दुख मेरा, गुरु बिन कौण हरे दुख मेरा, मैं हूँ दीन चरण प्रभु तेरा, मैं हूँ दीन चरण प्रभु तेरा, मारा गुरु देवा हो कृपालु देवा हो दयालु देवा, चरण कमल की मैं करूं सेवा। मात पिता बंधु सुत नारी, मात पिता बंधु सुत नारी, ए सब है मतलब के यारी, ए सब है मतलब। इणसूं रे फंद छुड़ावो देवा, हो दयालु देवा, हो कृपालु देवा। चरण कमल की मैं करूं सेवा, मारा गुरु देवा, हो दयालु देवा, हो कृपालु देवा, चरण कमल की मैं करूं सेवा। आत्म ज्ञान री महिमा है भारी, आत्म ज्ञान री महिमा है भारी, जांसूं लगन लगी है म्हारी, जांसूं लगन लगी है म्हारी। री किरपा करके भेद बतावो देवा हो दयालु देवा हो किरपालु देवा। चरण कमल की मैं करूं सेवा, चरण कमल की मैं करूं सेवा। भवसागर का है दुख भारी, भवसागर का दुख है भारी। अधबिच अटकी है नाव म्हारी, अधबिच अटकी नाव म्हारी, किरपा कर पार उतारो देवा हो दयालु देवा हो किरपालु देवा। चरण कमल की सेवा म्हारा गुरु देवा हो दयालु देवा हो किरपालु देवा। चरण कमल की मैं करूं सेवा। दासर युगती राम कहे कर जोड़ी, दास युगती राम कहे कर जोड़ी, मैं हूँ दीन चरण हर थोरी, मैं हूँ दीन चरण हर तेरी। अपना बिड़द विचारो देवा हो दयालु देवा हो किरपालु देवा। चरण कमल की मैं करूं सेवा, चरण कमल की मैं करूं सेवा, म्हारा गुरु देवा हो दयालु देवा हो किरपालु देवा। चरण कमल की मैं करूं सेवा। राम राम। 2 मिनट।